सोनी देवी जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद, कैलाश पासवान जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद, पार्वती पंचायत के जनता जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद, फूल छाप जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद, फूल छाप जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। चलिए आई भैया लोग, आज बहुत खुशी के बात बा कि अपन सोनी देवी मुखिया पद से चुनाव लड़ रहल बानी, जवन के देख रेख में निवेदक के रूप में और गार्जियन के रूप में कैलाश पासवान जी बारे। तो भैया हमरा के आशा ना पूरा विश्वास बा कि अपन कैलाश पासवान के रवा लोगन निराश ना होके दे और इनकर पुल छाप चुनाव चिनाइल बाए भैया, जौना के क्रमांक संख्या 5 बा। ते भैया अपन पुल छाप पर बटन देवे के बा और अपन सोनी देवी के बहुमूल्य वोट से जितावे के बाए भैया, तबे अपन पार्वती पंचायत के विकास हुई है भैया। कई बहुते शिक्षित महिला बाड़ी, इनका के जितावे के बाए भैया और अपन पंचायत के नाम आगे बढ़ावे के बा। तो कैलाश पासवान के वोट करिए भैया, इनका के निराश ना होके दी, बहुते दिल के साफ बाड़न, तो इनकर पुल छाप पर बटन डाली। पार्वती पंचायतिया से सोनी देवी के मुखिया बनई ह चाचा लो, पार्वती पंचायतिया से कैलाशी पासवान के जीतई ह चाचा लो। तैन खर पुल छाप पबट न दवई ह चाची लो, त जाके 5 नंबर बट न दवई ह चाची लो। पार्वती पंचायत से सोनी देवी के मुखिया बनई ह चाचा लो, पार्वती पंचायत से सोनी देवी के मुखिया बनई ह दीदी लो। तैन खर पुल छाप पबट न दवई ह चाची लो, त जाके 5 नंबर बट न दवई हो चाची जी। सोनी देवी जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद, कैलाश पासवान जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद, पार्वती पंचायत के जनता जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद, फूल छाप जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद, फूल छाप जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद, फूल छाप जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। गरीब के नेता कैलाशी भैया के जिताई ह, चाची जी विरोधियन के फेरा में न आई ह, चाची जी विरोधियन के फेरा में न आई ह। ते भैया आपन सोनी देवी बहुते नेक विचार के बाड़ी, तो इनका के मुखिया बनावे के बा और इनकर पुल छाप पर बटन दावे के बाए भैया, जेकर क्रमांक संख्या 5 बा और अपन कैलाश पासवान के जितावे के बाए भैया। सबका के आशीष सोनी देवी जी पुराई है, चाची जी अमीरी गरीब में भेद नाही कइले, कवनो भी पाछ लोग के फेरवा में नाही तनको अइहा चाचा लो, कवनो भी पाछ लोग के फेरवा में नाही तनको अइहा चाची लो। आपन सोनी देवी के मुखिया बनई ह चाची लो, जाके पुल छाप पबट न दवई हो चाची लो। पुल छाप जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद, पुल छाप जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। कि तेरा जय हो सोनी देवी, तेरा विजय हो सोनी देवी, तेरा जय हो कैलाश भैया, तेरा विजय हो कैलाश चाचा। सोनी देवी पायापन फेरी दा
सब होई फिन से दूर होई लचरिया, काम सब होई फिन से दूर होई लचरिया। दे भैया आपन सोनी देवी के जितावे के बा और ई फूल छाप पर बटन दबावे के बा। ये भैया ताबे आपन पर्वती पंचायत के विकास होई। तय भैया आपन कैलाश पासवान के जिताई और इनकर फूल छाप पर बटन दाबिए भैया। सोनी देवी पायापन फेरी द नजरिया, काम सब होई दूरे होई बेरोजगारिया। हर दुख सुख में सब के साथ भैया निभई है चाची जी। हर दुख सुख में भैया जी सथवा सबके निभई है चाचा जी। आपन कैलाशी पासवान के मुखिया बनई हो चाचा जी। आपन सोनी देवी के मुखिया पद से जितई हो चाची जी। पर्वती पंचायत के मुखिया पद से जीतई हो चाची जी। सोनी देवी के अपन मुखिया पद से जीतई हो चाची जी। तैन खर फूल छाप पबट न दवई हो चाचा जी। त जाई के 5 नंबर बटनिया